सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रुआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, इंतजार के घड़ी समाप्त हो गई। जी हाँ, रुआ लोग के इंतजार रहे आज के दिन यानी 19 तारीख के दिन के इंतजार ऐसे रहे कि भोजपुरी के सुपरस्टार पवन सिंह के हिंदी एल्बम जौना के बारे में हम लोग को पिछला न्यूज में बतौले रहनी। एल्बम के नाम रहे मेरे रश के कमर। जी हाँ, जौना के गायक सुपर डुपर स्टार भोजपुरिया शहंशाह श्री पवन सिंह के द्वारा गावल गईल बटे गाना। लेकिन रउआ लोग के अभी भी सस्पेंस बाटे कि ई गाना कहाँ मिली। जी हाँ, सारा लोग के पता रहे कि गाना रिलीज आज के डेट होखे वाला रहे। आज के डेट सारा लोग के पता भी बा कि आज के डेट रिलीज होखे वाला रहे, लेकिन सारा लोग के हाथ में निराशा लागल बा। ऐसे निराशा लागल बा कि जौना चैनल पर रुआ लोग सुने खातिर रुआ लोग बेकरार नहीं, उस चैनल पर रिलीज गाना नइखे भइल, यानी वेब चैनल पर गाना रुआ लोग के रिलीज नइखे भइल। वो गाना मिली कहाँ मिली आज हम बता देता नहीं। अभी के न्यूज में रुआ लोग फटाफट यूट्यूब उठाई और सर्च मार दी पवन सिंह ऑफिशियल। जी हाँ, पवन सिंह ऑफिशियल चैनल जौना के पवन सिंह खुद ऑनर बारे, वो चैनल पर पवन सिंह के सुपर डुपर हिट गाना मेरे रस के कमर मिल जाई। रुआ लोग सुन सकतनी। बहुत लोग के ई पता रहा कि शायद आज रिलीज नइखे भइल, लेकिन गाना आज के डेट रिलीज होखे वाला रहे 100% भइल बा, लेकिन वेब चैनल पर ना रिलीज होके भइल बा पवन सिंह ऑफिशियल चैनल पर। ई न्यूज रुआ लोग के हमरा देवे के इससे पड़ल है कि शायद रुआ लोग दिग्भ्रमित हो जाए, शायद रुआ लोग के न्यूज हमनी के झूठा साबित मत होके। एक के चलते हमनी के ये चीज बतौनी है सन कि पवन सिंह के गाना रिलीज आजे के दिन भइल बा, लेकिन कुछ लोग के पता ना रहल से। एक के चलते हमनी के क्लियर कर देनी सन कि गाना रिलीज भइल बा, लेकिन पवन सिंह ऑफिशियल चैनल ऑफिशियल चैनल पवन सिंह के पवन सिंह ऑफिशियल लिखी तुरंत खुली, तुरंत मिल जाएगा ना। भोजपुरी के ताजा तरीन खबर वालों के बीच हमनी कैसे ही ले आवत रहम सन। बस लाल बटन दबा के